आई जी तू ऑफिस से आके पहाड़ गेल हूँ का होलो। अब अहियो का कुछ घटिया रहलो है कि आराम करे देब। आई जी तो सामान में कहली जे लाइला ना अब कौन सामान बच गलो तोहनी के? छेनमा पानमा ई सब लेबे न कैल हूँ तो मेन चीज बा तो यही हलै। बाप रे बाप, तोहनी के फरमाइश पूरा करित करित दिमाग के दही हमनी के हो गेलक है। अरे तो जरूरी ना हले जी, छेना पान ई सब खाना चाहिए। जरूरी है जे जितना तोहनी तीज करके हमनी के उम्र बढ़ेबा ना ओकरा जाए तो हफा देले 15 दिन से कि ई सामान लादा तो ई सामान लादा। तेरी के जब सब पूरा कर ही देला हल तो एगो पान में आवी छेनमा में लगी थला कि बिका जाता हल। बिका जेती हल तो देखल हो ना, बाजार अपने जाके ले आता हल तो तब सारा भोरे चीज से जानती हल तो कोई से मंगाना लेती हल। सारा चीज हमीन का पूरा करित रही। देख खाली ई सबके इतना फरमाइश तोहनी के हवा ना, परब के नाम पर तोहनी बार्गेनिंग खाली कर रहा है। तो बार्गेनिंग के बात ना जी, पुआ पूरी सेवाई सेवाई कही थी, पिट्ठी छेना पान ई सब खाना चाहिए तो उ सारा चीजें बनावे वाला हले तो बना ही ले लिए। इतना खा के तोहनी 24 घंटा फास्टिंग करबा? त इतना खाले जाए तक हमें खाई थी कि सब कोई खा है। इतना खा के तो मैंने 76 घंटा फास्टिंग करती है। इतना खेबो ना करती है। मैंने बड़ी ज्यादा खाई थी ना। खाली फरमाइशे पर फरमाइशे होते है बता जुमावे पर इतना बुझाओ। बाइली कोई के जुमैले हूँ। खाली एगो बहाना हो जाओ कि ना तो हनियला ना बरत करी थी हो तो बरत ठीक है महिला करी था का मतलब का? जा लेबो न कैला, ऊपरे से इतना लंबा चौड़ा भाषण भी दे रहा है।